कर sir, uh, uh, एक करके पूछो सर फीमेल पेशेंट है एज एटीन इयर्स एक मिनट हाँ अदर कैन स्टिल सी योर वीडियो इफ यू कैमरा इज ऑन ओके मैं कुटे आवाज देते हैं माजा हाँ सर हम्म सांगा काय यस फीमेल पेशेंट है, हाँ, मतलब है। तीन, तीन महीने की हो गई है आयुर्वेदिक ट्रीटमेंट एक दो वैद्यों के पास एक एक दो दो साल की हो चुकी है मतलब उसको तीन तीन चार चार मंथ पीरियड नहीं आते एक बार आते हैं तो इतने मतलब इतना ब्लीडिंग होता है कि एक एक मंथ पूरा चलता है

तो इसमें अभी उसका गैदरिंग था वगैरह बाकी भी चीजें थी तो बाकी एग्जर्शन भी बहुत था तो शायद तब ज्यादा हुआ होगा लेकिन ऐसी कंडीशन में क्या करे अभी यूएस करने के लिए बोला है लेकिन जब फिर से पीरियड्स आएंगे तब करने के लिए मैंने बोला कि कुछ मतलब एडिनोमायोसिस जैसा कुछ हो रहा है वगैरह तो एक बार देख पाएंगे तब नहीं। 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 इसमें क्या सोचना चाहिए और क्या आगे करना नहीं, नहीं। यह पीरियड आर्तव दृष्टि जो होती है इसका मेन डिटेल केसेस तो लेनी चाहिए पहली बात क्योंकि बहुत से केसेस बहुत से ट्रीटमेंट लेने के बावजूद भी उसको फर्क नहीं पड़ रहा है बराबर है ना तो योनि विकार या फिर आर्तव दुष्टि इनमें बीज दुष्टि भी एक कारण बताया है समझ में आ रही है तो अगर बहुत से ट्रीटमेंट लेने के बावजूद भी पीरियड में रेगुलरिटी हो तो वो विचार भी करना चाहिए हम्म वो कठिन हो जाता है ट्रीटमेंट करने के लिए हम्म अब देखना क्या है कि पीरियड पूरा महीने का महीने एक पूरा महीना आता है ना पीरियड हेलो हाँ मतलब जब ब्लीडिंग होती है तब मैक्सिमम उसको मतलब जल्दी रुकता नहीं है इसी बात हाँ और होता वो बहुत तो होता है अभी पहले इसके हेतु में क्या है वो देखो ठीक है ट्रीटमेंट पर मत जाओ क्योंकि ट्रीटमेंट बहुत से वैद्य ने दी है है ना अति आंबुपान है क्या हां गलत तरीके से सोना है क्या हां वेगावरोध कोई सा है क्या ये पहले देखो खानपान में तीखा स्निग्ध उष्ण इस प्रकार का कुछ खानपान है क्या वो देखो कई रहता है फैमिली में सबका ही खान पान उस प्रकार का रहता है तीखा या फिर उस प्रकार से और उनको ये नहीं वो बतावाते हमारा खान पान तीखा है क्योंकि सभी लोग तीखा खाते है तो उस प्रकार से उनको पूछो कि बाहर के कि, किधर दूसरे के जगह गए तो वहाँ तीखा को लगता है क्या कि उनका खाना मीठा है इस प्रकार से सब कुछ केस देखो और फिर तीक्ष्ण उष्णता द्रवता क्यों बढ़ रही है उसके अगर हेतु अगर मिल रहे हैं तो उसकी चिकित्सा करो हम्म ठीक है और हेतु अगर कुछ भी नहीं मिल रहे हैं फिर भी ब्लीडिंग इस प्रकार से हो रहा है तो बस्ती चिकित्सा करनी चाहिए क्योंकि की चिकित्सा होनी चाहिए बराबर है ना इरेग्युलर पीरियड है बार बार हो रहे हैं ऐसा है तो स्थान की चिकित्सा होनी चाहिए हम्म तो केस डिटेल ले लो या आपने तो लक्षण बोल दिया केस हेतु बाकी के सब कुछ नहीं बोला है तो जनरलाइज उस पर बोल नहीं सकते हम्म ठीक है अब पर ऐसे हेतु रहेंगे तो उसको हर अगर ऐसे हेमंत ऋतु हो गया तो इतना नहीं ज्यादा होगा शरद ऋतु आ गया तो होगा वर्षा ऋतु आ गया तो ब्लीडिंग विद पेनिंग कष्ट रज प्रवर्तन होगा तो ऋतु के हिसाब से उसके उस प्रकार की दिनचर्या के हिसाब से वो कम ज्यादा हो सकता है समझ बात रही है और ट्रीटमेंट में पहले पूरी चंदन बला लाक्षा दी और अल्टरनेट मतलब मात्रा बस्ती कंटिन्यू रही है उसको पहले जो ट्रीटमेंट दिया उसने उसमें हम्म हम्म फिर भी वो ठीक नहीं हो रही है है ना हाँ सर आ, तो इसका मतलब हेतु पूरा बारीकी से देखनी चाहिए कभी कभार वो हेतु बताते ही नहीं पेशेंट उनको लगता ही नहीं ये हेतु है आ, जैसे अति अंबुपान हेतु होता है दीवा स्वाप हेतु होता है योनि व्यापद में आया है डिटेल हाँ अब रोज दीवा स्वाप लेने वाली लोग लड़कियां रहती है उनमें अभी पीसीओढ़ी बढ़ रहा है योनि के विकार बढ़ रहे हैं देखो दोष दुष्टि तो होगी क्या होगा व्याधि ये उस व्यक्ति के अनुसार उसके धातु कैसे है उसके अनुसार बाकी के सभी जो सक्षम संस है उसके अनुसार उसको हेवी ब्लीडिंग होना चाहिए क्या उसको फाइबरॉइड होना चाहिए क्या उसको क्या होना चाहिए ये सब निर्धारित हो जाता है पर ये सब कारण जो है तो वो क्योंकि देखो अगर उसके रज प्रवर्तन चालू है और वो खेल कूद रही है रज प्रवर्तन चालू है और वो आचार विचार खा रही है रज प्रवर्तन चालू है तो ये रजचर्या पालन नहीं करने का भी नतीजा है है ना तो ये सब बार बारीकी बारीकियां जो है वो लेनी, केस हिस्ट्री में और फिर देखना ट्रीटमेंट तो उसने सभी की है बहुत से वैद्यों के पास गई है मतलब उसने रक्त स्तंभन का भी काम किया होगा उन्होंने उन्होंने कषाय शीत द्रव्यों का भी प्रयोग किया होगा अशोक अशोक का अशोका भी प्रयोग किया होगा लोधरासो का सभी किया होगा उन्होंने जो जो मालूम है वो वो है ना पर मूल क्या है वो देखना पड़ेगा हम्म हेतु क्या हो रहे वो देखना पड़ेगा ठीक है तभी जाके होती है केस सॉल्व और अगर बीज दुष्टि है उस प्रकार के है हेतु तो उसको समय लगेगा उसको बोलना हुँ? वो व्याधि छोटी भी हो पर समय लगेगा हुँ? ऐसा है आगे ये बहुत वास्ट टॉपिक है इसलिए पीसीओडी का एक डेढ़ घंटे का लेक्चर है मेरा आ, समझ में आता रही है तो औरतों को दिन का सोना रात का जागरण ठीक है आ, असम असमशैया रहेगी ऐसे भी टेढ़ा मेढ़ा पैर ऊपर करके ऐसे वैसे, वैसे सोना ये सभी हेतु जो है यो योनि व्यापद जो है निर्माण करते हैं और आर्थोदुष्टि योनि व्यापद निर्माण करता है योनि व्यापद आर्थोदुष्टि निर्माण करता है तो वाइस वर्षा है तो ये सभी छोटी छोटी, छोटी चीजें ध्यान में रखने की विरुद्ध धान्य अभी हम विरुद्ध धान्य खाना और रजचर्या जिसके रजस्वला औरत है इसकी रज प्रवर्तन चालू है उसने विरुद्ध अन्न खाना डायरेक्ट दोष दोष समरचना वहां हो जाती है संप्राप्तिया वहां जाती है क्योंकि एक रज प्रवर्तन चालू है है ना तो इसलिए योनि व्याप देखोगे तो उसमें विरुद्ध अन्न ये भी है तो उसका भी फर्क पड़ता है छोटे छोटे हेतु रहते हैं जिसको काउंट नहीं किया जाता पर वो सभी होते हैं मैरिड स्त्रियों में अति मैथुन ये भी योनि व्याप का कारण है है ना तो ऐसे छोटे मोटे सभी देखो okay. पूछो आवाज आ रही है ना मेरी नमस्कार सर पेशंट मध्ये शमन स्नेह देऊन झाल्यानंतर पेशंट असं सांगतोय की खूप जास्त वाढवायची पित्त शमन करायचं असेल तर पित्ताच चाटण द्यावं पित्त का चाटन देणार आहे और वात का शमन करणार आहे तो आहे है।, है ना अगर ज्यादा है और आपने स्नेह की मात्रा बहुत कम है तो अग्नि का वर्धन हो जाएगा हम्म वो मात्रा पचाना चाहिए इतनी मात्रा चाहिए हाँ उसका अग्नि पहले से ही ज्यादा है तो इसीलिए बोला है वात पित्तात्मक वात पित्त उल्बण लोगों में अगर घुरुत दे दिया तो वो अग्नि क्या करता है बढ़ा देता है भस्मक जैसा कर देता है ठीक है ना सर आता देवन शबन स्ने का भूक लगना लवकर लवकर जवाब लगना

तो क्या हो जाएगा अग्नि बढ़ता है इसीलिए घृतक इसमें नहीं देना है उसकी जो दी है उसमें ये है सब कुछ है उसमें अति क्या अति दोष जब रहते हैं या फिर क्या बोलते उसको? हैं उसको बहु दोष अवस्था रहती है तो उसमें भी घुत का प्रयोग नहीं करना रहता है घुत क्या करता है और दोषों को बढ़ाता है हाँ तो घुत कब देना रहता है कि वा, वातोल बण अवस्था रहनी चाहिए समझ में बात आ रही है क्षय अवस्था रहनी चाहिए हाँ इस प्रकार के इसमें देना है उरोदाह रहना चाहिए अम्लोदगार रहेंगे और दोगे तो और तकलीफे हो जाएगी हाँ क्योंकि गुरुता जो है उधर रूप है है ना? हुँ? तो जब गुरुत देते हो और अग्नि बहुत बढ़ता है तो इसका मतलब नहीं देना है गुरुत आप और अग्नि बढ़ा रहे हो चूर्ण देना उसको जो ग्रुत के जो चूर्ण है जो आपको टिक तक गुरुत देना है

नहीं मिला खान, खान पान में कुछ नहीं मिला तो धातु पाचन कर देता है और थकान महसूस होती है हा? तो जितना प्राकृत है उतना ही बढ़ना चाहिए ओके जो बड़ा हुआ है उसको तो हम कुछ नहीं करेंगे ना सर अभी कुछ नहीं करेंगे अभी क्या गुरु अन्नपान जो है वो दे दो है ना सर नोलू बोला आह uh, सर एक आह uh, फिफ्टी एस फीमेल है फिफ्टी दोनों पैरों में हाँ पन पन्ना स पाद शो है दोनी साइड ला आफ्टर मेनोपास uh, एक मिनट कौन बोल रहा है मुझे समझ नहीं आ रहा बोलो सर अभी आवाज आ रहा है मेरा हो हो पन्नास इयर्स फिमेल हा दोन्ही पायाला शोध आहे गुडघ्यापासून खाली खूप आहे शोध आणि आता डावी त्याच दुखते आणि अँकल जॉईनच्या वरती आ, एक थोडीशी पुरळ आलेली मग खाजवलं आणि तिथे जखम झाली ब्लॅकिश कलरचं आहे आणि पाणी खूप सुटतंय रात्रीचं हा, हा दोन्ही पायाला व्हायला लागलेलं आहे मला प्राकृत पाणी कुठून सुटतंय पायाला जखमेतून की पायावरून पायातून पाणी सुटतंय जखमेतून जखमेतून ओके हा टाच पण डावीस टाच खूप दुखते तळवे पण गरम होतात रात्री जास्त दुखत त्यांचं तेल लावल्यावर तळव्यांना बरं वाटतं दीड महिन्यापासून हे चालू होतं तर त्यांची हिस्ट्रीमध्ये पिरियड जाण्यासाठी त्यांनी हार्मोनल वर्ष सेवन केलेलं खाण्यात अति तिखट शिळं खाण्यात होतं मिश्री होतं सेवन मिसरी घासतात चहा होता जास्त उपवास होतं निद्रा त्यांना खूप आहे दुपारी पण जास्त झोप येते संध्याकाळी पण येते मलमूत्र प्राकृत स्वेद hmm. पूर्वी होता आता नाहीये hmm. त्यांनी ट्रीटमेंट आधी चालू केलेली मी रक्त निदान करून त्यांना गुडूची hmm. पटोल असं दिलेलं कमी hmm. आलेलं परत त्यांनी बंद केलं आणि त्यांना युएस जी केली त्यांना युरीनला त्रास व्हायला लागला त्यांनी मूत्रवेग धारण केलेला मग तो hmm. मूत्राश्मरीचं निदान झालं हो त्यांनी ते काढून हे केलं काहीतरी म्हणून अडकल्या हे करून काढून टाकलं होतं पण त्यांना ते जास्त पेन व्हायला लागलं परत आत्ता आले तर तिथं दीड महिन्यापासून त्या अँकल जॉईंट वरती जखम झाले एक पुरळं आली परत खास सुटून सुटून जखम झाली पाणी सुटायला लागले सर तिथून जास्त खास सुटते हरबळाडा हे खाल्ल्यावर त्यांना त्रास होतोय क्लेद जास्त आहे म्हणजे आत्ता आणि पाय पण खूप सूज आहे पिटिंगडीमा आहे सर अभी देखो ये पचास साल की फीमेल है पाद शो है और पार्शनी में छूल है और पार्शनी में हम। सर, मैं बोलू? बोलू? आ, सर फीमेल है सवीस वर्ष क्लास बैठे काम है क्लासेस करते तो पित्ता ची लक्षण है जो आंब सका गरगर्त डोकं पण दुखतं उलटी थोडी झाली की बरं वाटतं आणि कंबर एका साईडला वरून खालीपर्यंत दुखते जड येते वाकल्यावर त्रास होतो तिला काहीतरी हा समीज आणि पडलेली होती कमरेवर त्या कट्टा लागलेला त्यामुळे कमरे दोन तीन वर्षापासून ते दुखते एका पॉइंटलाच दुखते ते मदप प्राकृत आहे मूत्र वेग तिने भरपूर वेळा धारण केलेलं आहे येलोविश होते आणि पिरियडच्या अगोदर योनी भागेला खाज खूप येते स्वेद अतिस्वेद आहे निद्रा झोप लागतच नाहीये तिला चिडचिड पण होते भूक प्राकृत आहे जिव्हा साम आहे पाणी दिवसातून दोन लिटर पिते सकाळी उठल्या उठल्या अर्धी बॉटल पाणी पिते तृष्णा खूप आहे मेनस्ट्रोलिस्टी मध्ये फाईव्ह डेज जाते रेड आहे क्लॉट्स होतात कंबर पोट पिरियडच्या आधी दुखते पर डे ला एक ते दोन पॅड लागते आहारामध्ये तिखट खूप खाण्यात होत नॉनव्हेज हे जे आहे ते फिफ पंधरा दिवसातून होतं फळभाज्या पालेभाज्या नाहीच खात पण शेवगा त्यातली डाळ हरभरा डाळ जास्त खाण्यात आहे बटाटे गवारी वांगी खाण्यात होतं पूर्वी मैदा बिस्किट बर्गर आईस्क्रीम दही चॉकलेट हे पुष्कळ प्रमाणात खाण्यात होतं आत्ता ड्रायफ्रुट्स बदाम मनुक्यां हे खाण्यात आहे तिचं आणि पित्त प्रधानच प्रकृती आहे तिची तर हुँ। ते पित्ताची पण म्हणजे पित्त पण आहे आणि कंबर जे दुखते ते फक्त एका चिकित्सा करायची पण आधी काय करा आधी धमासा दशमूळ वाचा हे एक दहा दिवस द्या काय हम्म म्हणजे पित्ताचं जे काही लक्षण आहे ती कमी होऊन जातील आणि नंतर मग वात रक्ताचे जे लक्षण दिसतात त्यानुसार ट्रीटमेंट करा तिला कमरेल लावायला चंदनबल लाक्षाधी तेल किंवा बलाकुडूच्या तेल बिल द्या आणि मग नंतर दहा दिवस हे औषधं घेतल्यानंतर मग दहा दिवसांनी कुठलं तूप द्यायचं असेल तर तूप सुरू करा हम्म बरं पण बर। आधी धमासा दशमूळ वासा हे चालू करा हां म्हणजे पित्ताची लक्षणं कमी होऊन जातील शूल पण कमी होईल दहा पंधरा दिवसात हां अर्धा अर्धा टी स्पून दिवसातून तीन वेळा म्हणजे आता सपोज धमासा पाच चमचे दशमूळ पाच चमचे वासा पाच चमचे येतले किती पंधरा चमचे होईल अर्धा दा अर्धा चमचा दिवसा दिवसातून वेळा दिल्यावर दिवसात औषध संपून जाईल आणि मग नंतर रक्ताची जी काही लक्षणे ती करा आणि लावायला चंदन लागते तेल बिल लागतापासून तरी चालते आणि पथ्य पाळायला सांगा Azul, não conhece quem é esse aí, Alô, Olá. Alô, Olá, सर तीस वर्षाची एक मुलगी आहे मॅरिड आणि डिवोर्सची आणि तिची हिस्ट्री अशी आहे की म्हणजे तिला तिच्या म्हणण्यानुसार तिच्या सासरी म्हणजे त्रास झाला आणि त्याच्यामुळे तिने लग्नाच्या सातव्या आठव्या महिन्यात काहीतरी पॉयझन वगैरे पण घेतलं होतं आणि नंतर तिथं गॉल ब्लॅडर स्टोन आणि त्याचा त्रास झाल्यामुळे तिचं ऑपरेशन झालं ते, ते आणि आता एक वर्षापासून तिचा आता ती आहे इकडे आणि तिला आता सध्या त्रास असा आहे कि पित्त खूप तयार होत तिच्या शरीरात ते सगळं बाकीचे हेतू तर आहेतच लाईफस्टाईल रिलेटेड ते सगळं मी तिला सांगितलं आणि आता ती त्यावरती म्हणजे सध्या तिने थोडा कंट्रोल तर केलेला आहे की खाण्यापिण्याच्या आणि सगळ्या ह्याच्यावरती तर पण तरी तिला असं सारखं असं जेवल्यानंतर किंवा असं काही काळानंतर असं घशाशी असं आल्यासारखं होतं कधीतरी आता ब्रेड खाल्ला की गुळण्या पित्ताच्या खूप हे होतं माझ्याकडे आली होती तेव्हा तर म्हणजे असं खाल्ल्यानंतर पोट खूप दुखा काय विषय मुख्य हाच विषय हां विषय आहे नाही कसा आहे तुम्ही मनाने प्रसन्न असाल तरच तुमचा तुमचा सात्विक आहार असेल नसेल तो व्यवस्थित पचणार आहे ठीक आहे ना हां जर आपलं आपका गरमन उबदत्तित हुआ आपने स्ट्रेस वार ये वा ये सब कुछ हुआ उसमे भी आहार विहार गलत आहे तो यही करेक्ट करना चाहिए जो मॉडिफिकेशन की की चेंजेस वो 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 करनी चाहिए। ट्रीटमेंट क्या बड़ा, बड़ा पार्ट नहीं है, समझ रही है? है। है। है समझ में रही रही तो बता दिया है, अभी क्राइसिस से भी वो बाहर है। भी बाहर आई दूसरी शादी तैयारी चल रही है घर में उसके। लेकिन उसका नहीं कि मैं खाना खाने पेट, पेट के बाद मतलब आदमान कदी कभी त्रास होता काय म्हणजे आता हे असं गॉल ब्लॅडर पेशंट मध्ये गोल जब ऑपरेशन होता है तब तो क्या विचार किया जाए मतलब आ, किसी तो भी अवयव तो अगर निकालते हैं तो अवयव निकालते हैं तो क्या है अवयवर का, किस, किस, का है? है बराबर है ना डाइजेशन में महत्वपूर्ण उसका रोल है तो गॉल ब्लैडर जिनका निकाला जाता है ये सब किया जाता है उनमें आमवाद की तकलीफें आती है बाद में डाइजेशन की तकलीफें आती है वो आती है दूसरी बात अवयव निकालते हैं तो वहां वात वृद्धि होने ही वाली है तो ये दोनों विचार करने पड़ते हैं तो जो बात आ रही है तो डाइजेशन और हेम्पर हो जाएगा ही उसका क्योंकि अवयव निकाला है और इसीलिए दिनचर्या अच्छी रहनी चाहिए उसकी उसमें उसने ध्यान धारणा करना चाहिए ये सब कुछ करेगी तो कुछ ठीक हो जाएगा समझ बात करिए और किसको पूछना है नेक्स्ट ट्रीटमेंट सटी क्या पाइजे ट्रीटमेंट साठी काय आता एक्झॅक्ट कळेना मला ते केस ना तुमचं कसं आहे त्यांचं सगळा प्रॉब्लेम त्यांचा खाण्यापिण्याचाच आहे ना बरोबर आहे ना लाइफस्टाइल मॉडिफिकेशन केले के की ट्रीटमेंट आहे तर काय देणार आपण त्याला लक्षात डायजेशन अच्छा होगा तो मला प्रवर्तन अच्छा होगा डायजेशन अच्छा होगा तो उद्गार अच्छे आएंगे डायजेशन अच्छा होगा तो हा जैसे जैसे वो नॉर्मल में आ जाएगी नॉर्मल इसमें तो धीरे धीरे सब कुछ हो जाएगा उसको ग्रोथ चालू करो पहिले तो हाँ कोई तो महाकल्याण की गुरुताई से चालू करो शमन मात्रा में हाँ ताकि वो स्ट्रेस जो है वो ज्यादा उसमें ये नहीं होगा हम्म बस भी ही चालू करो और उसको डाइट सब चेंज कर दो लाइफस्टाइल उसकी हम्म हां मतलब पित्त कम करना जो सिक्रीशंस होते हैं पित्त कम करने के लिए बहुत सारी दवाइयां हैं ठीक है ना दमा है वासा है की है बहुत सारी हैं दवाइयों से होगा होता तो क्या फिर है ना बराबर है ना हाँ तो उसको बोलो सब ये सब काँस्टलिंग, काँस्टलिंग का तो किया ही है सिर्फ लेना चाहती थी तो, तो, तो अग्नि भी अच्छा हो जाएगा अच्छा डाइजेस्ट होने लगेगा ये सब कुछ अच्छा होगा कई कबार एकाध दूसरी दवाई से काम चलता है ऐसे केसेस में ठीक है ना बाकी रस दे सकते हो आप दिन में दो बार ठीक है ना क्योंकि ये बाकी के सभी हेतु जो है रसो दुष्टि करते हैं रसा अच्छा होगा तो उत्तर उत्तर धातु अच्छे होंगे है ना तो दो टाइम रसोपाचक दो एक टाइम गुरु तो चालू कर दो महाकल्याणक गुरु तो बस इतना कर दो बस और अच्छा सात्विक आहार लेने के लिए बोलो परुषितान्न का त्याग करना हम्म hmm. चलो और एक केस लेंगे बोलो कसरमी हा सर बारा वर्षाचा मुलगा आहे त्याचं वेट अठ्ठावन्न आहे बारा वर्षाच्या मुलाचं हा करोना नंतर त्याचं वेट जास्त वाढलेला आहे त्याला जो मल आहे ना रोज साफ होत नाहीये कडक येतोय का काळसर येतोय शूलयुक्त आहे बऱ्याचदा दोन तीन वेळा होतं उदरशूल पण होतं मूत्र प्राकृत आहे जिव्हा साम होती उचकी खूप सारखी लागते त्याला भूक अतिभूक आहे स्वेद पण जास्त आहे त्याला गॅसेस पण होतात पाणी नॉर्मल पितोय तो खाण्यात त्याच्या गोड आहे भाकरी खातो तो गुलाबजाम पेडा कोल्ड ड्रिंक म्हणजे फ्रीज मधलं जास्त पिण्याची सवय अति अतिउकडतं त्यामुळं भात जास्त खातो पालेभाज्या पण जास्त खातो कडधान्य बऱ्या प्रमाणात आहेत बाकी पेढा गुलाबजाम हे खाण्यात आहे अति गोड खातो त्याला येणी मग वरचे वर म्हणजे दिलंय डॉक्टरांकडे जाऊन असं पाण्याचा वगैरे तर परंतु परत सरक सरक होते आणि कडक मल येतोय त्याला शुद्धयुक्त आणि वेट पण जास्त आहे त्याचा आत्ता तर आत्ता त्याला काय करायचं त्याला पालेभाज्या खाणं हे सगळं आहे ते जंत वाढवण्याचं काम आहे गोड खाणं पालेभाज्या खाणं आहे की नाही आणि त्यामुळे जंतामुळे काही लक्षणं हे होतात आता त्याला काय करा आ, अनुलोमक काही एरंडल एरंड स्नेह नाही तर गंधर्वर्तकी अशी जेवणाच्या आधी असं द्या हा रसपाचकाची एक गोळी द्या दुपारी जेवणानंतर ठीक आहे आणि त्याला बाहेरचे गेम खेळायला सांगा म्हणजे बाहेरच जास्त करून फिजिकल ऍक्टिव्हिटीज त्याच्या हो दे। होऊ देत हा एवढं झालं तरी ते होणार आहे एवढं खूप मोठं हे नाही आहे लहान मुलगा आहे खूप औषध चालणार नाही लक्षात रोज तिळाच्या तेलाचा अभ्यंग केलं तरी चालेल आता जो त्याला घाम येतोय त्याचं सगळंच आहे म्हणजे आमामुळे घाम येतोय आणि कृमी पण आहे त्यामुळे आता काय करा रसपाचक पण घ्या आणि विडंगाचं चूर्ण हा असं दुपारी जेवल्यानंतर द्या रसपाचक आणि विडंग हम्म आणि गंधर्वकीची एक गोळी रात्री जेवणाच्या आधी अशी घ्या असं सतत चालू असू दे दहा पंधरा दिवसात पोट पण व्यवस्थित साफ व्हायला लागेल मळाला व्यवस्थित येईल आणि वजन पण कमी व्हायला लागेल खूप जास्त ट्रीटमेंट नको रसपाचक आणि विडंग दुपारी जेवणानंतर हा चालते सर ओके okay. चला थांबूया उद्या परत घेऊया वाटलं सर डिस्कशन